ए लइका, चल ओती बइठ, मार सोज हुसियारी मार के करा खड़े हस। मैं का छेंकत हँव तोला गा? चुपचाप प्रोग्राम करा निपोर। सारा टूरा निमगा काँव काँव करत हे, आघू म बइठ ले हो। एती आबे, हमन नइ खड़े हन एती। तैं चुपचाप रह रे, मार सोज दितकी बड़ बाड़ी बना लेस, तेकर पावर देखात हस। आत हँव। चल ना निपोर, कुकुर मन भूँकथे तेकर सेती तोला कहत हँव, नहीं तो अकेल्ला चल देतेंव। त कुकुर मन मोला नइ भूँकही रे, मैं का ओमन के दमाद हँव, त नइ भूँकही मोला? हव, दमाद अस, नइ भूँकय तोला। माने तोर बाबू कुकुर हे? जादा तीन पाँच झन गोठिया, एक के हपका दुहूँ त बिच्चे से निपट जाबे। चल ना निपोर। ए निपोरा तो पी पा के एती सुते हे। मालिक, ए मालिक, अरे उठा ना गा। कौन है? महिषासुर से डर नहीं है क्या बेटा? आँय, का कथस निपोर? मुटका म मारिहँव न त तोर मुड़ी फूट जाही। पढ़े लिखे के दिन म ए सिंग बरोबर हेयर स्टाइल बना के घूमत हस। अउ ए बिचारा भैंसा पिला ला दुख देथस। अला ला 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 ला, अला ला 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 ला। ए डोकरा, एती सुन एती, मोर नाम हे दैत्यराज भैंसासुर। अउ जादा मोर भैंसा ला उलुल उलुल मत की, चाब दिही ना त मुरकेट्टा जाही। या कोन अस माता? मैं दुर्गा हूँ, तोर काल। अच्छा, त देवता मन तोला भेजे हे। या, या। देवता मन के हिम्मत टूट गे। गांव फोकटपारा के सब्बो दाई दीदी बहिनी मन ला जय जोहार। संगवारी हो, हमन तुंहर गांव म आए हन अउ तुंहर अतका मया दुलार ला देख के तेकर दाई लेके मोर आंसू चुचवा गे। शायरी सुनाथंव। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे, झांकी के मजा ला तैं कहाँ पाबे? त मैं कथंव, फोकटपारा आबे, फोकटपारा आबे, झांकी के मजा लेना हे त फोकटपारा आबे। जल्दी प्रोग्राम चालू कर, नहीं तो गणत ले मारो खाबे। डीजे वाले भाई साहब, मस्त गाना लगा, तहाँ एमन के प्रोग्राम चालूच हे। त कहाँ के झांकी ला बुक करे हे गा बाबू हो? नइ हो हे कका, सब के सब बिजी छन अइसे कहत हे, जेला फोन लगात हन तेला। तहीं पता कर ना कका, तोला जानकारी होही एको झन त। अब मैं ह रहा महूँ सोचत हूँ एको झन के याद आ जाए त। मैं ह एकरे ले तुमन ला पहिली ले कहत रहें, पहिली ले बुक कर देव 9 दिन के झांकी, माना नहीं। बे, चंदा वसूले के अनुसार कतका चंदा होथे, वो हिसाब से झांकी वांकी करे जाथे। पहिली ले झांकी कर देते त का घर ले देते पइसा रे? रहा, रहा, मोला एक ठन संगवारी याद आ गे। का नाव हे ओकर? मोबाइल निकालत हूँ मैं। अभी मजा आएगा ना। हेलो, हाँ, सीताराम। अरे, रॉन्ग नंबर। मैं ह सीताराम नो हंव। अरे, सीताराम मतलब जय जोहार कहत हंव। तैं ह सुरवैहा नवरंग बोलत हस? हव, सुरवैहा नवरंग बोलत हंव। कोन हो तुमन? काबर फोन करे हो मोला? अरे, हमर गांव म झांकी कराना हे, ओकरे बर फोन लगाए हंव। त करवा ना निपोर, मोला काबर फोन करे हस? मैं का करहूं? अरे, त तहीं तो झांकी करवाथस जी। अब मैं भुला गे रहेंव जी, मैं झांकी कराथंव। बतावा ना, कब के हे प्रोग्राम, कोन गांव म हे? फोकटपारा म करना हे। अउ काली कुन संझा। आवा सरपंच, आवा, बइठा, बइठा। अरे बइठे बइठे के टाइम नइ हे भाई, बिल्कुल मोर करा। प्रोग्राम ला कै बजे चालू करिहा गा? निमगा जनता मन चिल्लात हे खखवाए कस। ए दे बस एक बोलेरो अउ आत हे आदमी मन, त चालूच हे। बनेच आदमी हे का गा? हवय गुड्डू, बनेच आदमी हे, तभो ले एको दू झन कम पड़ जाही। अइसे करा ना, दूनों म के एक झन बघवा बन जावा, एक झन भैंसा। हाँ, मैं बघवा बनहूँ। वाह रे सारा भोभला, मैं बघवा बनहूँ या भैंसा बनही? हाँ ले गुड्डू, तैं भैंसा बन जाबे। भैंसा अपन लइका मन ला बनाबे, मैं नइ बनंव भैंसा वैसा। मैं बघवा बनहूँ, बघवा। अबे बन जा ना भैंसा बे, कोन से तोला आदमी मन देखही, अंदर मत घुसरे बे। ए बनही, नइ लगे। देखबे बेटा, बीच स्टेज म गोबर झन देबे, तोर दाई ह फेर झउहा धर के आ जाही बीने बर। ए देख कका, ए मोला अभी ले मजाक उड़ात हे, मैं नइ बनंव भैंसा वैसा। सही भैंसासुर बनबे तइसे दिखत हे, मार चंदन वंदन लगाए हस त कहत हंव भाई। हव, हव, मही बनिहंव सरपंच। अरे त तोर ड्रेस व्रेस कहाँ हे जी? तैं तो राक्षस कस दिखतेच नइ हस। अरे का करबे, मुसवा मन निमगा परेशान कर दे हे कन। कुतर डारे हे मोर कपड़ा मन ला, अब का बतांव मैं। ए मुसवा मन ना राक्षस ले पार हो गे हे। ओ दिन मोर चड्डी ला काट दे रिहिसे, बता। लेवा इहू जचत हे भैंसासुर कस, मॉडर्न जमाना के। का करिहा सरपंच, नया ड्रेस सिलवाए में समय लगही, अउ प्रोग्राम आज हे, ते नाम से पहिने ल पड़ जात हे जी। लेवा जल्दी प्रोग्राम चालू करावा, बहुत टाइम हो गे हे, जनताओ मन एकदम चिल्लाए पड़े हे। तुमन गया एकरे ले तभे तो हमन जाबो जी, हमन तो तैयार हन। अरे त हम थोड़ी रोके निपोर तोला, चल जल्दी। त लेवन जावा ना जी, हमन ड्रेस व्रेस अउ कुछु कहीं मेकअप करबो तब फिर आबो। हाँ, हमन जाथन, सकेले पहुँचिया। त लेवा जावन निपोर, खड़े छई करा जाथन जाथन बस कहत ह। अब, चला रे टूरा हो। माँ चंडी दाई की जय, माँ मनका दाई की जय, दुर्गा माई की जय, कोसगाई दाई की जय, माता चौरा दाई की जय, ठाकुर देव महाराज की जय, अपने अपने माता पिता की जय, ग्राम के सभी देवी देवताओं की जय। गांव फोकटपारा के सब्बो दाई दीदी भैया मन ला हमर जस गीत पार्टी के तरफ से जय जोहार हे, सादर नमन हे भैया हो। हे लइका, चल ओती बइठ, मार सोज हुसियारी मार के करा खड़े हस। मैं का छेंकत हंव तोला गा, चुपचाप प्रोग्राम करा निपोर। सारा टूरा निमगा कांव कांव करत हे, आघू म बइठ ले हो। एती आबे, हमन नइ खड़े हन एती। तैं चुपचाप रह रे, मार सोज दितकी बड़ बाड़ी बना लेस, तेकर पावर देखात हस। आ थोरा। बाबा, एती आके बइठ कहत हों जी। त निपोर वही ला सोज बाय नइ कह सकत हस, मार धमकी देत हस। अब गलती हो गे, गलती हो गे, चल एती आ। अरे घुंच ना, मोला नइ दिखत हे जी। त मैं का करंव, हुसियारी तो मारत रहे। ले दादा, गलती हो गे, तोला जेती खड़ा होना तेती खड़ा हो। अब दिखिस बे, बोटारो। अरे तुमन हल्ला गुल्ला बंद करो ना जी, हमर प्रोग्राम चालू होने। ए डोकरा के खाइस त निमगा भैंसा कस सुताइच हे। अरे उठ ना गा, झांकी देखे जाबो गा। अरे मैं ह नइ जांव वो, मैं ह सुतिहां, मोला अब्बड़ नींद आत हे। चल ना निपोर, कुकुर मन भूंकथे तेकर सेती तोला कहत हों, नहीं तो अकेला चल देते। त कुकुर मन मोला नइ भूंकही रे, मैं का ओमन के दमाद हों, त नइ भूंकही मोला? हव, दमाद अस, नइ भूंकय तोला। माने तोर बाबू कुकुर हे? जादा तीन पांच झन गोठिया, एक के हपका दूहूं त बिच्चे से निपट जाबे। चल ना निपोर, खीर पूरी बांटबो कहिके कहत रहिसे, त निमगा सुते हस। अब खीर पूरी बांटही का हो? चल ना धर ना त मोर कटोरा ला, चलथन। दूदी पइत झोंका के खाबो, अउ बचही तेला धर के ले आबो। निमगा ललचहा डोकरा अस गा, तहूं कतको खवा, लेकिन तोर लालच हे ना, कम होवेच नइ करे। चल उठ अब जल्दी। उठत तो हंव डोकरी, निमगा टिरिर टिरिर करत हस मार सोज। कइसे नइ करिहंव? हाँ, बाय गोठियात हस मार, परसाद कस चीज ला दू पइत झोंकाबे या धर के आबे, तोर कुछ लगथे? अरे पगली, मैं तो मजाक कर रहा था। चलो, प्रसाद खा के आते हैं। तैं ह ना डोकरा, मोर गुस्सा ल एकदम तमतमा देथस, का बतावंव तोला मैं। मोर डौका नइ रहिते ना, तभी तो नरी ल मसक के मार डारतेंव मैं। चुप हो पगली, चल भइगे, जिहां जाना हे तिहां। निमगा मारे पीटे के बात करथस, पुलिस तो ले जाही उठा के। ले जातिस त ले जातिस। वाला हे, तमाशा बनाए हो। अरे चुपचाप रहा ना रे लइका हो, काबर हल्ला करत हस? निपोर कब के तो चालू होने वाला हे, चालू होने वाला हे कहत हस, कब चालू होही? ए, कोन हे जी, ये चड्डी पहिन के आए हे लइका, काकर लइका हे? निमगा उपद्रो हे जी। देख भाई, सोज बाय तैं प्रोग्राम करा, मोर कति ध्यान मत दे। अरे लेवा ना महोदय भाई, कार्यक्रम ला चालू करा, छोड़ा लइका मन के कांव कचर ला। नहीं, निमगा उपद्रो हे जी, लइका निमगा चड्डी बनियान पहिन के आगे हे, मार सोज। कार्यक्रम चालू करे के पहिली एक ठा भक्ति रस म भरे हुए मस्त शायरी मैं सुनात हंव आप मन ला। प्रेम पुष्पों से आंगन सजाना पड़ा, दीप हृदय में पावन जलाना पड़ा। यूं तो सम्मुख विराजे सिया राम जी, फिर भी चीर सीना जहां को बताना पड़ा, फिर भी चीर सीना जहां को बताना पड़ा। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ए दे, ए लइका ल देख, कतका बढ़िया भगवान के जयकारा लगात हे। अउ एक चड्डी पहिने हुए हे, निमगा उपद्रो। देख, तैं मोला दिन भर उपद्रो उपद्रो झन कहि, निपोर ठीक नइ होही। ले रे बाबू, गुस्सा झन, कार्यक्रम के मजा ले। मजा ले, मजा ले बड़ा। कार्यक्रम तो करात नइ हस, सोझे गप मारत हस। त भैया हो, सब साधु संत मन भगवान शिव के आराधना म एकदम बइठे हे अउ प्रभु ला जप करत हे। अउ का कहत हे? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। चारों तरफ शिव भक्ति के गूंज गूंजत रहे भैया हो। भैया, भगवान के जप तप ला सुन के महिषासुर के सैनिक मन अब्बड़ अत्याचार करे जी। महिषासुर के सैनिक मन साधु मन के यज्ञ कुंड म मांस, हड्डी, पानी ला फेंक देवय जी। तुमन भगवान के जप तप ला छोड़ा अउ हमर प्रभु भगवान श्री महिषासुर के भक्ति म डूब जावा। देखा बेटा हो, हमन ला डिस्टर्ब झन करा, हमन भगवान के आराधना म बिजी हन, तुमन जावा, हमन नइ करन अउ कोकरो आराधना। देख ले डोकरा, सोच ले बने, फेर हमर मालिक आ जाही त फेर तुमन ला छोड़े नहीं। अरे जा जा, तोर मालिक ला डराथन का? जा भेजबे। ठीक हे, तुंहर मर्जी, लेकिन जाए के पहिली तुंहर यज्ञ ला छिन्न भिन्न करके जाबो। तुंहर अतके हिम्मत, एक श्राप दूहूं, अभी निपट जाही करा। हमन नइ निपट सकन, जाने। अब ले, मोर मालिक के आत ले तुंहर यज्ञ ला मैं बाधित कर देथंव। ले, अब कर यज्ञ, अब मैं अपन मालिक ला बला के लात हंव। बड़ा मालिक के धमकी देथे, जा न बुलाबे, जा ना। अरे डोकरा रा, आन दे तहां बतात हन। चला रे टूरा हो, मालिक ला बला के लाबो। ए दे, ए निपोरा तो पी पा के एती सुते हे। मालिक, ए मालिक, अरे उठा ना गा। कौन है? महिषासुर से डर नहीं है क्या? अरे मैं तुंहर नौकर हंव मालिक, तुंहर नौकर डेडपुल। कइसे रे डेडपुल, कोकरो घर द्वार म आथे त खटखटवा के आथे, तोला नहीं पता रे? आई महाराज, प्रभु, इहां तो दरवाजे नइ हे, त काला खटखटवांव? चल छोड़ो सब ला, काबर आए हस तेला बता। उहां ऋषि मन मार सोज यज्ञ करत हे, पूरा चारों तरफ कांव कांव चिल्लात हे, अउ तू इहां सुते हे चैन से। त अच्छा बात हे ना, सब मोर भक्ति म डूबे हुए हे त। ए नहीं दादा, तुंहर भक्ति कहां, निपोर नइ करन कहत हे तुंहर भक्ति ला। कइसे? कोन कइसे? चल तो बता मोला। वही करा एक झन डोकरा मुहा बइठे यज्ञ करत, वही ह कहत हे नइ करन निपोर भक्ति तोर कहत हे। एमन के अतके हिम्मत, मैं महिषासुर, न मोला मनखे मार सकय, न भगवान। हल्का म ले हे का? चलो। अरे डोकरा हो, तुमन के बहुत होगे, चला उठा, मोर भक्ति म लग जावा। Who are you बेटा? आय, का कथस निपोर? मुटका म मारिहँव न त तोर मुड़ी फूट जाही। पढ़े लिखे के दिन म ए सिंग बरोबर हेयर स्टाइल बना के घूमत हस, अउ ए बिचारा भैंसा पीला ला दुख देथस। अला ला ला ला, अला ला ला ला। ए डोकरा, एती सुन एती, मोर नाम हे दैत्यराज भैंसासुर। अउ जादा मोर भैंसा ल उलुल उलुल मत की, चाब दिही ना त मुरकेट्टा जाही। या हट निपोर, मोला परमपिता ब्रह्मा देव वरदान दे हे, न मोला देवता मार सकय, न कोई असुर, न कोई मानव, न कोई दानव। अब बतावा, मोर भक्ति करहा के नहीं? हमर का अटके हे रे, तोर भक्ति करबो? हमन सिरिफ भगवान महादेव के करथन भक्ति ला। तोर बुद्धि भ्रष्ट हो गे हे रे साधु, ये ले ले। ए दाई महादेव, जात हन महादेव ला बताबो, ओही ह तोला निपटाही, ओही ह तोला बताही। अरे जाओ जाओ, जिसको बुलाना है बुलाओ, महिषासुर नहीं डरता किसी से। गजब बेइज्जती है। चला तो ब्रह्मा देव के पास जाथन, वही ह हमन ला बचा सकत हे पापी के अत्याचार से। त भैया रागी, हव, सबो साधु संत मन इकट्ठा होके परमपिता ब्रह्मा देव के पास गइस भैया। हव। रस्ता म जात जात का कहत हे भैया? का कहत हे जी? त्राहिमाम, त्राहिमाम, बचाओ प्रभु बचाओ। त्राहिमाम, त्राहिमाम कहत कहत सब्बो झन परमपिता ब्रह्मदेव के पास पहुंच गे भैया। हव। ब्रह्मदेव के पास पहुंच के का कहत हे? का कहत हे भैया? बचावा प्रभु बचावा, कुछु तो हल निकाला। तैं ह कइसे खेत जोतबे, हल निकालन? अरे नहीं मोर ददा, महिषासुर ह परेशान करके रखे हे, यज्ञ करन नहीं देथे, कोई भी धार्मिक काम हो नहीं पात हे, अनुष्ठान नहीं होत हे। अच्छा, ये महिषासुर के बढ़ गे पावर ह? हाँ प्रभु, बहुत ज्यादा बढ़ गे हे, कुछ हल निकाला ओकर। चिंता बिल्कुल मत करा, महिषासुर के पाप के घड़ा भर गे हे, ओकर अंतिम समय आ गे हे। तुमन स्वतंत्र होके जावा, अनुष्ठान करा, महिषासुर के वध के हल निकल चुके हे। महादेव के ये बात ला सुन के साधु मन एकदम गदगद हो गे। हव। अउ खुशी खुशी वापस अपन अपन जगह म अनुष्ठान करे बर आ गे। अउ रस्ता म का कहत हे? का कहत हे भैया? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अइसे जपत जपत सब झन अपन अपन जगह म पहुंच गे भैया। हव। अब तीनों देवता सलाह होके देवी दुर्गा ला उत्पन्न करिस भैया। हव। तुमन कइसे करत हव रे लेदरा हो? डांस करे के कोशिश करत हन प्रभु। तुमन डांस करिहा बे, सोझ बाय सीधा एक लाइन से खड़े रहो। अरे डोकरा मन कब के गए हे, बुलाए जात हन कहिके, अभी तक कोनो आए नहीं हे जी। अरे नहीं आए हे त बने हे निपोर, कोनो आ जाही त। अरे शांत रही रे लेदरा, मारिहंव एके बेर तहूं फेंका जाबे। मैं नहीं फेंकाऊं, मैं डेडपुल, मोला पिराए नहीं। चला एक लाइन में खड़ा हुआ, युद्ध करना है अभी युद्ध। काकर से युद्ध करना है, कोनो आएच नहीं है। अरे वो डोकरा मन एकदम जोश के साथ गए हे ना, कोनो न कोनो आवेच करही पक्का है। चला रे एवेंजर्स के लइका हो, एक लाइन से लगा। भैया रागी, देवता मन भैंसासुर ला समझाए बर आइस हे। हव। तुमन म से भैंसासुर कोन हरे? का होगे रे, आय? का होगे? बताओ, का होगे? तोर बहुत शिकायत आत हे रे, आय? साधु संत ला मारत पीटत हस। हमन से लड़, कतेक बड़े लड़ैया हस तैं ह। मोला वरदान मिले हे, न दानव न मानव, मोला कोनो नहीं हरा सकय। मैं कोन हंव रे? बतावा ए मन ला। भैंसा के चढ़ैया, भैंसा का सींग रखैया, बिना पूछी के सींग रखैया, महाप्रतापी, महाबलशाली, भैंसा चढ़ैया, महाबली, भैंसासुर। शाबाश डेडपुल, शाबाश। नाम तो जान डरे होइहा। तैं का झांकत हस बे? देखत रहेंव, सींग तो जाग गे, पूछी जागे हे कि नहीं? अतेक बड़ बेट ला कइसे धरे हस? ये क्रिकेट वाला बेट नो हे बेटा, परही त इकरा चेपट जाबे। लेवा तो, गप सप बहुत होगे, मोर गोड़ हाथ दबावा, मोर भक्ति म डूब जावा। घोर अनर्थ, हमन देवता होके तोर गोड़ हाथ ला करबो रे पापी। तुमन अइसे म नइ माना रे, तुमन ला सबक सिखाए ला पड़ही। ले, निपट। चल रे भाई चल, महादेव के पास चल, अब तो वही ह एला निपटाही। जावा ना जावा, कोन देवता मारही महूं देखथंव, काकर अतका हिम्मत होगे हे। अरे प्रभु, तोला नहीं मार सकय, लेकिन हमन ला तो निपटा दिही गा। एकर गोठ ला सुन के भगवान के मोर गोड़ हाथ कांपत हे। अरे, हमन राक्षस हन, राक्षस। महिषासुर नाम हे, महिषासुर। बी पॉजिटिव रह, बी पॉजिटिव। कोई कुछ नहीं बिगाड़ सकय। देखा दादा, तुंहर चक्कर में तहां लेहे के देहे झन पड़ जाए। तैं चुप रे आयरन मैन, नहीं तो लोहा बना दहां। हाँ मोर दादा, मैं चुपेच हंव। मोला अब्बड़ डर लगत हे भैंसा। चुप बे, थेरथेरहा, जब कहि देहेंव ना, मैं तुंहर संग में हंव। तैं कोन अस माता? मैं दुर्गा हूँ, तोर काल। अच्छा, त देवता मन तोला भेजे हे? देवता मन के हिम्मत टूट गे मोर आगू, जो तोला भेजे हे। महिषासुर नाम हे मोर, महिषासुर। मोर सामने न देव टिक सकय, न मानव, न दानव। मैं हंव महादानव। तोर अंत समय आ गे हे रे भैंसा। मोर से निपटे से पहिली मोर चेला मन से निपट। अच्छा? चल रे डेडपुल, तोर वफादारी निभाए के समय आ गे बाबू। जी सरदार। देखे प्रभु, मैं कहे रहेंव ना, तोला नी निपटा सके, लेकिन हमन ला तो निपटा देही, निपटा दिस ना। चल रे आयरन मैन, तोर पारी हे। माँ कसम, गोड़ अब्बड़ कांपत हे, मैं आगू नी आवंव पहिली। वाह रे डरपोक, चल रे बैटमैन, तैं आगू आ। ये ले ले। माँ कसम प्रभु, तू सब ला मरवा दे। वाह, ए का देवी ए गा, सब ला निपटा दिस मोर सैनिक मन ला। चल आयरन मैन, तोर पारी। भाग प्रभु भाग, मोर निपोर नी लड़े, मैं चले। चल रे नीला आँखी वाला, तैं आ। मैं नी लड़ों निपोर, मार मुरान दिही, मैं जात हूँ। ए सारा मन तो निमगा डरपोक निकलिस। अब तोर का होही भैंसा? मैं भैंसासुर, ना मोला देव मार सके ना दानव। भेज, अउ भेज, अउ कोन ला भेजबे? अउ काला भेजंव? सब ला तो निपटा दे हे। सुरसुरी फटाका कस जला दे हे। अब मैं अकेल्ला बांच गेंव। फेर मोरा नइ सकस, काबर कि न मोला देव मार सके न दानव। अरे भैंसा, न मैं देव अंव, न मैं दानव। ए ददा, तैं तो मोर काल बन गे। तभो ले मैं लड़िहंव, अंतिम सांस तक लड़िहंव, मैं पीछे नइ हटंव। त भैया रागी, महिषासुर अपन अहंकार म चूर रहे अउ माँ दुर्गा से लड़ाई चालू होगे भैया। हव। महिषासुर के बीच म घमासान युद्ध चलत रहे भैया। हव। एती माता रानी के शेर ह भैंसा ला चबक दिस। हव। एती भैंसासुर के पोटा ह कांपे लगिस रे भैया। हव। त भैया रागी, हव। दूनों के बीच म भयंकर युद्ध होत रहे। उही बीच म माँ दुर्गा ह भैंसासुर ला कथे। का कथे भैया? अरे भैंसा, अभी भी मौका हे, सुधर जा, अब मोर शरण म आ जा, मैं तोला जीवन दान देहूँ। मैं अउ नारी के शरण म आ जाऊं, ये कभू नहीं हो सके, असंभव। भैंसासुर नाम हे मोर भैंसासुर, जमाना हाँसही, मैं युद्ध करत करत भले मर जाहूँ, लेकिन मैं नारी के शरण म नहीं आऊँ। भले युद्ध करत करत मोर प्राण निकल जाए, लेकिन मैं पीछे नहीं हटंव। अब तोर अंतिम समय आ गे रे भैंसा, ये ले ले। आ, ये दई ओ, जय भैंसासुर। त भैया रागी, माता रानी ह महिषासुर ला मार गिराइस भैया। हव। त भैया रागी, माता रानी ह सब्बो झन ला ये पापी महिषासुर के अत्याचार से मुक्त कर दिस भैया। हव। हमन सब झन हाथ जोड़ के माता रानी ला नमन करत हन भैया। हव। अउ एक छोटे से गीत के माध्यम से आज के कार्यक्रम ला यही करा समाप्त करथन भैया। हव। 9 दिन बर आए ओ पहुना बरोबर दाई, ए दुर्गा ए महमाई, 9 दिन बर आए ओ। त भैया रागी, हमर वीडियो देखइया सब्बो संगवारी मन ला हमर जस गीत पार्टी के तरफ से सादर नमन हे भैया हो। अउ चैत्र नवरात्र के आप मन ला बहुत बहुत बधाई हो। त संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताहू, अउ हमर वीडियो ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू। बोल दे दुर्गा मैया की जय, आदि शक्ति महामाया की जय, दुर्गा दाई की जय, माता रानी की जय, शेरा वाली माता की जय, सभी देवी देवताओं की जय। त भैया रागी, का लगत हे तुमन ला कि हमर दर्शक मन हमर चैनल ला सब्सक्राइब करे हे कि नहीं करे हे? त संगवारी हो, जे मन नया आए हो हमर वीडियो म, मन जरूर सब्सक्राइब करू। अउ बहुत आदमी का हे, आधे ल छोड़ के चल देथे जी, पूरा देखे नहीं। त आप मन पूरा देखे हो, त आप मन के बहुत बहुत धन्यवाद। हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो, ऐसे वीडियो देखे बर। धन्यवाद। बोल दे माता चौरा दाई की जय, बोल दे दुर्गा मैया की जय, बोल दे ग्राम के सभी देवी देवताओं की जय। जय माता दी, जय जय श्री राम, जय जय श्री राम।